नमस्कार और स्वागत जीएनएन न्यूज नेटवर्क रे आमे आपनको देउछु सबटु तुरंत और सटीक न्यूज अपडेट। दयाकरी हमर चैनल टी सब्सक्राइब करी समर्थन करंतु। आसंतु आज टॉप हेडलाइंस देखिबा। आज 15 डिसेम्बर सोमवार दिल्ली एनसीआर रे भयावह वायु प्रदूषण जनजीवन अस्तव्यस्त। दिल्ली एवं एनसीआर अंचल रे वायु प्रदूषण भली आज भयंकर आकाश नहीं AQI 400 रु ऊपर रहिबा फल परिवेश अत्यंत अस्वास्थ्यकर हो पड़ी। शिशु वृद्ध और श्वासकोष्ठ रोगी माने सबुठारु अधिक प्रभावित। सरकार पक्षरु GRAP नियम लागू करा जायछि। पुल बंद निर्माण काम उपरे रोक एवं गाड़ी चलाचल उपरे नियंत्रण अना जायछि। डाक्तर माने अपराह्न यात्रा एड़ाइबाकू परामर्श दैछन्ति। आज द्वितीय खबर संसद रे शीतकालीन अधिवेशन रे तीव्र हंगामा। संसदर दुई सदन रे आज भोटर तालिका दुर्नीति अभियोग और तदंत मुद्दाକୁ नहीं भयंकर हंगामा देखा जायछि। विरोधी दल सरकार को घेरिथिबा बेले शासक दल ताकू अस्वीकार करी स्लोगानबाजी और हो हल्ला जोगु कार्यवाही बारंबार बाधाप्राप्त होइथिला। शेषरे अधिवेशन किछि समय पई मुलतवी करा जायथिला। आज तृतीय खबर इसरोर नुआ मिशन भारत पई गर्वर कथा। भारतीय अंतरिक्ष गवेषणा संस्था इसरो आउ एक बड़ मिशन पई प्रस्तुत। एही उपग्रह द्वारा जोगाजोग इंटरनेट सेवा प्राकृतिक दुर्घटना पूर्वानुमान और सुरक्षा व्यवस्था आहुरी सुदृढ़ हेब। वैज्ञानिक माने एहाकू भारत पई एक ऐतिहासिक पदक्षेप बोली कहिसंती। ओडिशा रे शीतर लहरी प्रभाव तापमात्रा तलकू। ओडिशा रे पहाड़िया और अंतर्देशीय अंचल रे शीत लहरी जोर धरिछि। कोरापुट फुलवाणी दारिंगीबाड़ी परी अंचल रे लोके आगुआ शीतर अनुभूति पाउछन्ति। प्रशासन पक्षरु गरीब और असहायक पई कंबल बंटन। राति रे शेल्टर होम खोला जाइछि। आज पंचम खबर मालकानगिरी रे गुरुतर अपराध घटना। आतंकित लोके मालकानगिरी जिले में घटुवा गुरुतर अपराध घटना सारा अंचल को कंफी देछि। घटना पर पुलिस तुरंत तदंत आरंभ करिछि। स्थानीय लोके अधिक सुरक्षा दाबी करुछन्ति। आज षष्ठ खबर दिल्ली विस्फोरण मामला रे ओडिशा लिंक तदंत जोरदार। दिल्ली रे घटिथिबा विस्फोरण घटना रे ओडिशा सह लिंक मिलिबा परे सुरक्षा एजेंसी माने सचेतन होइछन्ति। किछि संदिग्धଙ୍କୁ पचार उच्चार करा जाउछि और आर्थिक लेनदेन जांच चलिछि। आज सप्तम खबर कुहुड़ी जोगु ट्रेन सेवा प्रभावित। शीतकालीन कुहुड़ी उत्तर भारत रे ट्रेन सेवा को विघ्न करिछि। अनेक ट्रेन विलंब रे चालुथिबारु यात्री माने असुविधार सम्मुखीन। आज अष्टम खबर चाषी सरकारी सहायता। रबी चाष उपरे गुरुत्व। सरकार रबी चाष बीज सार और सिंचाई सुविधा जगाइबाकू पदक्षेप नेइछि। चाषी माने एहारू लाभ पाइबे बोली आशा। आज नवम खबर सुभद्रा योजना महिला सशक्तिकरण रे गुरुत्व। सुभद्रा योजना माध्यम रे महिला को आर्थिक सहायता सीधासलख बैंक खाता रे पठा जाउछि। एहा द्वारा महिला माने स्वावलंबी होइछन्ति। आज दशम खबर शिक्षा जगतर बड़ अपडेट। राज्य और विदेश रे देश रे शिक्षा व्यवस्था को नहीं गुरुत्वपूर्ण खबर सामना को आसी। विभिन्न बोर्ड परीक्षा प्रतियोगिता परीक्षा और भर्ती प्रक्रिया संपर्क में छात्र छात्री मध्य रे उत्सुकता बढ़ी। केतेक विश्वविद्यालय फल प्रकाश करथिबा बेले अन्य किछि शिक्षानुष्ठान शीघ्र फल घोषणा करने को सूचना दैछन्ति। शिक्षक संघ पक्षरु नुआ शिक्षा नीति को नहीं मतामत दिया जाइछि और छात्र छात्री को दक्षतामूलक शिक्षा उपरे अधिक गुरुत्व देवा पाई आह्वान करा जाइछि। आज 11 नंबर खबर शीतकालीन स्वास्थ्य सतर्कता। शीत बढ़िबा सहित सर्दी काश ज्वर और श्वासनली समस्या तीव्र हेउछि। स्वास्थ्य विभाग कहिछि जे शीतकाल रे छोट पिला वृद्ध और रोगी माने अधिक सतर्क रहिबा आवश्यक। डाक्तर माने गरम पोशाक पिंधिबा गरम पानीय पीबा और भीड़ भाउथुआ स्थानरू दूरे रहिबाकू परामर्श दैछन्ति। सरकारी हॉस्पिटल रे शीतकालीन रोग पई विशेष व्यवस्था करा जाइछि।
ଆଜିର 12 ନମ୍ବର ଖବର ସଡ଼କ ଦୁର୍ଘଟଣା ବଢ଼ୁଛି, ସତର୍କତା ଆବଶ୍ୟକ। ରାଜ୍ୟରେ ବିଭିନ୍ନ ଅଞ୍ଚଳରେ ସଡ଼କ ଦୁର୍ଘଟଣା ଲଗାତାର ଘଟୁଥିବା ଦେଖାଯାଉଛି। ଦ୍ରୁତଗତି, ମଦ ପିଇ ଗାଡ଼ି ଚଳାଇବା ଓ ଟ୍ରାଫିକ୍ ନିୟମ ଉଲ୍ଲଂଘନ ଏହାର ପ୍ରମୁଖ କାରଣ ବୋଲି ପୁଲିସ କହିଛି। ଟ୍ରାଫିକ୍ ପୁଲିସ ପକ୍ଷରୁ ଚେକିଂ କଡ଼ା କରାଯାଇଛି ଓ ସାଧାରଣ ଲୋକଙ୍କୁ ହେଲମେଟ୍, ସିଟ୍ ବେଲ୍ଟ ବ୍ୟବହାର କରିବାକୁ ଅନୁରୋଧ କରାଯାଇଛି। ଆଜିର 13 ନମ୍ବର ଖବର ରାତିରେ ପୁଲିସ ପେଟ୍ରୋଲିଂ କଡ଼ା, ଅପରାଧ ଘଟଣା ରୋକିବା ପାଇଁ ରାଜ୍ୟରେ ବିଭିନ୍ନ ସହର ଓ ଗ୍ରାମାଞ୍ଚଳରେ ରାତିରେ ପୁଲିସ ପେଟ୍ରୋଲିଂ ବଢ଼ାଯାଇଛି। ସନ୍ଦିଗ୍ଧ ଗତିବିଧି ଉପରେ ନଜର ରଖାଯାଇଛି। ପୁଲିସ କହିଛି ଯେ ସାଧାରଣ ଲୋକ ଯଦି କୌଣସି ସନ୍ଦିଗ୍ଧ ଘଟଣା ଦେଖନ୍ତି ତେବେ ତୁରନ୍ତ ପୁଲିସକୁ ସୂଚନା ଦେବା ଉଚିତ। ଆଜିର 14 ନମ୍ବର ଖବର ବ୍ୟବସାୟ ଓ ଅର୍ଥନୀତିର ତାଜା ଚିତ୍ର। ଆଜି ସେୟାର ବଜାର ମିଶ୍ର ପ୍ରତିକ୍ରିୟା ସହ ବନ୍ଦ ହୋଇଛି। କିଛି ସେକ୍ଟରରେ ଲାଭ ଦେଖାଯାଇଥିବା ବେଳେ କିଛି ସେକ୍ଟରରେ ହ୍ରାସ ଦେଖାଯାଇଛି। ସୁନା ଓ ରୂପା ଦରରେ ସାମାନ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇଛି। ବିଶେଷଜ୍ଞମାନେ ନିବେଶକଙ୍କୁ ସତର୍କ ରହିବାକୁ ପରାମର୍ଶ ଦେଇଛନ୍ତି। ଆଜିର 15 ନମ୍ବର ଖବର କ୍ରିକେଟ ଜଗତର ଲମ୍ବା ଅପଡେଟ୍। ଭାରତୀୟ କ୍ରିକେଟ ଦଳ ଆଗାମୀ ଆନ୍ତର୍ଜାତୀୟ ସିରିଜ ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତି ଜୋରଦାର କରିଛି। ଖେଳାଳିଙ୍କ ଫିଟନେସ୍, ଫର୍ମ ଓ ଟିମ୍ କମ୍ବିନେସନ ଉପରେ କୋଚ୍ ଓ ସିଲେକ୍ଟରଙ୍କ ନଜର ରହିଛି। କ୍ରିକେଟ ପ୍ରେମୀଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଆଗାମୀ ମ୍ୟାଚକୁ ନେଇ ଉତ୍ସାହ ବଢ଼ିଛି। ଆଜିର 16 ନମ୍ବର ଖବର ଫୁଟବଲ ମ୍ୟାଚକୁ ନେଇ ରୋମାଞ୍ଚ। ଆନ୍ତର୍ଜାତୀୟ ଓ ଦେଶୀୟ ଫୁଟବଲ ମ୍ୟାଚରେ ଦର୍ଶକଙ୍କୁ ଭରପୁର ରୋମାଞ୍ଚ ମିଳୁଛି। ଯୁବ ଖେଳାଳିଙ୍କ ପ୍ରଦର୍ଶନ ସମସ୍ତଙ୍କ ଧ୍ୟାନ ଆକର୍ଷଣ କରିଛି। କ୍ରୀଡା ବିଶେଷଜ୍ଞମାନେ କହିଛନ୍ତି ଯେ ଭାରତରେ ଫୁଟବଲ ଆଗାମୀ ଦିନରେ ନୂଆ ଉଚ୍ଚତାକୁ ପହଞ୍ଚିପାରେ। ଆଜିର 17 ନମ୍ବର ଖବର ମନୋରଞ୍ଜନ ଜଗତର ବିସ୍ତୃତ ଖବର। ସିନେମା ଓ OTT ପ୍ଲାଟଫର୍ମରେ ନୂଆ ରିଲିଜକୁ ଦର୍ଶକଙ୍କ ଭଲ ସମର୍ଥନ ମିଳୁଛି। କିଛି ସିନେମା ବକ୍ସ ଅଫିସରେ ଭଲ ବ୍ୟବସାୟ କରୁଛି। ସେଲିବ୍ରିଟି ମାନଙ୍କ ନୂଆ ପ୍ରୋଜେକ୍ଟକୁ ନେଇ ସୋସିଆଲ ମିଡିଆରେ ଜୋର ଚର୍ଚ୍ଚା। ଆଜିର 18 ନମ୍ବର ଖବର ସୋସିଆଲ ମିଡିଆରେ ଭାଇରାଲ ଟ୍ରେଣ୍ଡ। ସୋସିଆଲ ମିଡିଆରେ ଏକ ସଚେତନତାମୂଳକ ଭିଡିଓ ଭାଇରାଲ ହେଉଛି। ଏହି ଭିଡିଓ ମାଧ୍ୟମରେ ଲୋକଙ୍କ ସାମାଜିକ ସନ୍ଦେଶ ଦିଆଯାଉଛି। ନେଟିଜେନ ମାନେ ଏହାକୁ ଖୁବ୍ ସେୟାର କରୁଛନ୍ତି। ଆଜିର 19 ନମ୍ବର ଖବର ପାଗ ପୂର୍ବାନୁମାନ। ଶୀତ ଆହୁରି ବଢ଼ିବ। ପାଗ ବିଭାଗ ଅନୁସାରେ ଆସନ୍ତା 24 ରୁ 48 ଘଣ୍ଟାରେ ରାଜ୍ୟରେ ଶୀତ ଆହୁରି ବଢ଼ିପାରେ। ସକାଳ ବେଳେ କୁହୁଡ଼ି ଓ ରାତିରେ ଥଣ୍ଡା ପବନ ବହିବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଆଜିର 20 ନମ୍ବର ଶେଷ ଖବର ଓ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଖବର। ପ୍ରଶାସନ ସାଧାରଣ ଲୋକଙ୍କୁ ସତର୍କ, ସଚେତନ ଓ ସୁରକ୍ଷିତ ରହିବାକୁ ଅନୁରୋଧ କରିଛି। ନିୟମ ମାନିଲେ ହିଁ ଦୁର୍ଘଟଣା ଓ ଅପରାଧ କମିପାରିବ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ଭିଡ଼ିଓକୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖିଥିବାରୁ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଏବେ ମୋ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରି ଲାଇକଟେ କରିଦିଅନ୍ତୁ। ପୁଣି ଦେଖାହବ ଆଗାମୀ ଭିଡ଼ିଓରେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।